स्वागत है हमारे चैनल पे। आप लोग भी बहुत सुंदर से सुगंधित लेकर आए हैं। आप लोग देखिए उसको बहुत सुंदर है। कहाँ पे जन्म श्री राम होता, कहाँ कन्हैया जन्म, कहाँ कन्हैया जन्म हो मोर सखिया, कहाँ जनम गणेश होती ना हुनगर सोहलाओ। कहाँ से जन्म श्री राम होता, कहाँ कन्हैया जन्म, कहाँ कन्हैया जन्म हो मोरी सखिया, जनम गणेश होती ना हुनगर सोहर होलाओ। अयोध्या में जन्म श्री राम होता, मथुरा का कन्हैया जन्म, मथुरा का कन्हैया जन्म हो मोर सखिया, पर्वत पे जनम गणेश होती ना हुनगर सोहर होलाओ। सोहर होलाओ। अयोध्या में जन्म श्री राम होता, मथुरा का कन्हैया जन्म, मथुरा का कन्हैया जन्म हो मोर सखिया, पर्वत पे जनम गणेश होती ना हुनगर सोहर होलाओ। के करे तू जन्म श्री राम होता, के करे कन्हैया जन्म, के करे कन्हैया जन्म हो मोर सखिया, के करे जनम गणेश होती ना हुनगर सोहर होलाओ। सोहर होलाओ। के करे जे जनम राम होता, के करे कन्हैया जन्म, के करे कन्हैया जन्म हो मोरी सखिया, के करे जनम गणेश होती ना हुनगर सोहर होलाओ। सोहर होलाओ। कौशल्या के जन्म श्री राम होता, देवकी के कन्हैया जन्म, देवकी के कन्हैया जन्म मोरी सखिया, गौरा के जनम गणेश होती ना हुनगर सोहर होलाओ। हमारी सखिया कौशल्या के जनम गणेश होती ना हुनगर सोहर होलाओ। कौन चीज खाना श्री राम हो, कौन चीज कन्हैया खाने, कौन चीज कन्हैया खाने मोरी सखिया, कौन चीज खाने गणेश होती ना हुनगर सोहर होलाओ। सोहर होलाओ।
पकवान खाना राम होत खान नैया खान माखन नैया खान हो मोरी सखिया मोरी सखिया लड्डुआ मिठाई गणेश होती नाउन घरे सोहर होला घर सोहर होला हो मोरी सखिया लड्डुआ मिठाई गणेश तीनों घर सोहर होला तीनों घर सोहर होला हो के तार श्री राम गीत के करत नैया तार के करत नैया तार हो मोरी सखिया के कर के तार नैगा गणेश होती नाउ घरा सोहर होला घरा सोहर होला हो मोरी सखिया के कर के तार नैगा गणेश होती नाउन घरा सोहर होला होती नाउन घरा सोहर होला हो रावण के मार श्री राम गीत कंस के का नैया तार कंस के का नैया तार हो मोरी सखिया रावण के तार नैनी राम होत कंस के का नैया तार कंस के का नैया तार हो मोरी सखिया दूसरन के तार नैगा गणेश होती नाउन घरा सोहर होला तीनों घरा सोहर होला हो मोरी सखिया दुशासन के तार नैगा गणेश होती ना